नाज़रीन वाक़ा का कंदासी हैदराबाद में हूसड़ी थाने में लाकअप में पुलिस जे मुबैना तशद्दुद में फौत थियल नौजवान जे वारसनि पारां प्रेस क्लब साम्हूं लाश रखी एहतजाज करे धरनो हंयो वियो आहे। हैदराबाद मां ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया, जिथे हूसड़ी थाने में लाकअप जे अंदर पुलिस जे मुबैना तशद्दुद में फौत थियल नौजवान जे वारसनि पारां प्रेस क्लब साम्हूं लाश रखी धरनो हंयो वियो आहे। तफ़सील मालूम कयूं था। हैदराबाद मां सलीम मल्हा टेलीफोन लाइन ते मौजूद आहे। सलीम, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, गुज़िरियल रात हुसड़ी थाने जे लाकअप में मुबैना तौर ते 25 साला नौजवान इस्ताक इहो पुलिस जे तशद्दुद में फौती हुयो। फौती जे वारसनि पारां हिन वक़्तु लाश प्रेस क्लब आंदो रखी धरणो वियो आहे। 25 साला नौजवान आहे, हुसड़ी जे वेझो जेको आहे इलाइक़े जो रवासी आहे ऐं हिननि जो चवणु आहे त तक़रीबन 48 कलाक अॻु में जेको आहे क़रीबी जेको इलाइक़ो उतां पाड़े मां जेको आहे मामूली चोरी थी, जंहिंखां पोइ हुनखे पकड़े तशद्दुद जो निशानो बनाए पुलिस जे हवाले कयो वियो हुयो। पुलिस तहवील में जेको आहे हिन क़बूलदारी जे हवाले सां हुनखे तशद्दुद कयो वियो ऐं जंहिंमें जेको आहे मुबैना तौर ते फौत थी आहे। हिननि वारिसनि जेको आहे लाश रखी धरणो वियो आहे, नारेबाज़ी करे रहिया आहिनि। पुलिस जे ख़िलाफ़ हिननि जो मुतालबो आहे त पुलिस जे ख़िलाफ़ एक्शन खंयो वञे ऐं हिननि खे इंसाफ़ फराहम कयो वञे। जी सलीम मल्हा, महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।